गेठा चना म दवाई छीते बर आहूं ना, तभे आहूं ददा, तलगस ले हम वो जात हन। टाटा। तोला देख के जानेंव तमन्ना, तोला देख के जानेंव तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे। मोरे दिल मा कुछ कुछ होथे। मोहनी सूरतिया तोरे मोला दीवाना बनाए, धड़कन सही मोरे दिल मा तोरे मया समाए। छोटू! मैया दोबारा लाने वाली, दोबारा लाने वाली। तोर सत्यानाश होए ते। रंग रंग के गीत गा लेथस भाई। एक से एक। त कहाँ सुने गा? घर में। बजत कहाँ रहिसे? गाँव में। माइक होही भैया। ओ, पोंगा रेडियो, दादा, पोंगा रेडियो। त ते कहाँ जात हस? ये खेत ले वो खेत। ले ठीक हे भाई, महूँ घर जात हँव। ले जाता। हाँ। बिन पानी मछली कस तड़पौं सनम। का मया के तैं रोग लगाए, एको घड़ी तोला नहीं देखँव सनम, जिवरा मोरे अकुलाए। छोटू! ए सनना। उड़ेस तो हूँ जात रबे भीती। वाह, रंग रंग के घलो गीत गा लेथस गा। तोर दिमाग भ्रष्ट खा जी हे। तब का का सुने भाई? अउ सुनबे? सुना ना भैया। तोर का नाम हे? का नाम हे कइसे? दीपक। तोर का नाम हे? का नाम हे कइसे? रोशनी। वाह, वो इतनो का हे भैया? कैसेट का हे न भैया। अच्छा, कैसेट का हे? हाँ। ते बनबे राजा, हाँ। अउ मैं बनूंगी तेरी रानी। वाह, वो इतनो का हे भैया? कैसेट का हे न भैया। अच्छा, कैसेट का हे। तब का का हे छोटू? काली 10 बजे हाँ। ते गुरूर के मोटर स्टेशन में आ जाबे। हाँ। तहाँ रायपुर जाबो अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करबोन कहा। वाह, वइसनो का हे भैया? कैसेट का हे न भैया। छोटू, मैं जान रहे भाई, हाँ। ते हमर प्रेम कहानी कोई जगह छुप के देखत रहेस भैया। आहा। छोटू, का हे? मैं तोर पाँव परत हँव भाई। त मैं का करत हँव मोर भाई? भैया, ये बात हे ना, बाबूजी कर मत बताबे। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। नहीं बतास ना? हाँ, हाँ। त मैं जाऊँ? ले जा। हाँ। मैं बताऊँ। छोटू, या छोटू, छोटू, भैया, छोटू, जब मैं शहर गे रहेंव भाई, हाँ। त ते मोला लाय बर गे रहे। हाँ, हाँ। त ते मोला पैसा मांगे रहे। तहन ते पैसा दे रहे। तहन गुरूर के भट्ठी में शोले के एसपीआई पिए, एसपीआई पिए, ते कपड़ा म गंदा कर परे रहे। तिहिचे तरिया ल तिही ला कांचे हा। नहीं छोटू, ते मोला ओ दिन एक पौवा के पैसा मांगे रहे भाई। हाँ। आज ना मैं तोला दू पौवा के पैसा दूं भैया। तीन पौवा? कैसे? पहली वाला एक अउ अभी वाला दो। अरे यार, पहली वाला एक, अभी वाला एक, दोनों मिला के दो तो होइसे का? त फेर मैं हाँ। ये छोटू, ते भले दू के जगह चार पौवा ले ले भाई, हाँ। मगर ये बात ले ना बाबूजी कर मत बता भैया। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। नहीं बतास ना? हाँ। त मैं जाऊँ? लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। धोखा नहीं हे भाई, घर में आ अउ पैसा ले। ले जाता। हाँ। ते जाथा दीपक बाबू? जात हँव भाई। मैं तो नहीं देखों त कैसे भाई भाई लगथे। उही दे ना यार। जल्दी आ जाबे। कहाँ? गुरूर के मोटर स्टेशन में। काबर? तहाँ रायपुर जाबो। हाँ। अउ दोनों कोई जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी कर लेबो। वाह रे शादी करैया। ये दीपक। का होगे भाई? जातिच? जात हँव भैया। जल्दी आ जाना डार्लिंग। ओ, तहूँ कुछ के कुछ बोलत रहत का? हम तो नहीं देखन ते कैसे भाई भाई साय साय लगथे हो। तो तोर कर रहे ना जी। दीपक। का होगे भाई? I love you. ओहो, अइसन बोलथस ते कुछ लगथे त नहीं लगे गा? लगथे तभे तो I love you कहत हँव का। त मोला कबे जी? त तोला नहीं कहूँ, कैसे डोकरा ल कहूँ जी? हट यार। ये दीपक। का होगे भाई? जातिच? जात हँव भैया। झन जाना राजा। ओ भैया। हाय अल्लाह, गुड़ खा के मर जावां। दीपक। का होगे यार? ऐ लबरा तेरी प्यार में, ऐ लबरा तेरी प्यार में, मैं लबरी हो गई। सरी मंझनिया घाम में। कैसे होगे? हल्का से कबरी हो गई। वाह रे कबरी वाला। जतिक बेर के आहूँ ततिक बेर के बनाथस मोला उल्लू। जतिक बेर के आहूँ ततिक बेर के बनाथस मोला उल्लू। एकरे सेती कथों दीपक बाबू। काला? मैं बाबा जी के ठुल्लू। ते घर में आ, जतना जितना खाबे ना, तेला खवात हँव मैं। तीन चार पाकिट देबे। हाँ, ते घर में ता ले ले। त जाते चल जी। जात हँव भाई। ले जा ता। हाँ। आई तो। ओही देना यार। त मैं तभी तोरेच भर के हँव मोर बाप। अच्छा, मोला नहीं कहा था। ते जान यार। ले जात हँव भाई। काबर आथे मोला। ते मोला जान देबे नहीं देस भैया। ते कैसे मैं बुलात हँव आ कहिके? अच्छा, मोला नहीं कहा था। ते जान यार। ले जात हँव भाई। काबर आथे मोला राज रे। ये दीपक। का होगे यार? टाटा। हट यार। बाय बाय दीपक। हट। अरे तोर सुरता गा। आई मोला राजा रे, आई मोला राजा रे, आई मोला राजा रे। ये देखो सुरता हो, ये मोला राजा रे, मोला राजा रे, मोला राजा रे। ये सुखिया, बाहर निकाल। कोन गुड़िया? का होगे? करम ह फूट गे सुखिया, भाग ह खुल गे वो। काय करम ह फूट गे अउ भाग ह खुल गे कथस का? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता। तोर टूरी। का होगे मोर टूरी ह? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मा रायपुर जवइया हे अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ते ह सोच समझ के गोठिया डरो गा। कैसे मैं पी खा गोठिया हूँ या? त ते मोर करा, मोर घर के गोठ ला मोर जग करबे कर गा। त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नहीं गोठियाहूँ, त कैसे पड़ोसी घर जा गोठियाहूँ त? त हमर घर के गोठ गोठिया ते कोन होथस गा? मैं दरोगा होत हूँ या। हाँ, दरोगा वास्ते कोन होस? हाँ। अगर बात ह सही हे, तब तो ठीक हे। अच्छा। अउ कहूँ बात ह झूठ होइस ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बज जाहूँ मैं। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे। अभी मोर बेटी ला तब पता चल जाही। ले बला, बला, बला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? कहाँ गे रहे टूरी ते? मोबाइल, बारी डहर तो बैठे रहे हों। त ते बारी में का करत रहे? मोबाइल में बात करत रहे। हाँ, ते रात दिन मोबाइल में खुसरे रह टूरी, रात दिन मोबाइल में खुसरे रह। मैं तोला पूछथंव या, ए हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोन चेत रहिथे? कोन आहे ते माँ हो? जा देखबे, जा। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको। काय करो गा? तार अलकरहा उरा दुरा कोचाकती हो। का होगे? आई तोला देख के जानेंव तमन्ना, आई तोला देख के जानेंव तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे रे। ये डिग डिगा डिग डिगा वो डिगा डिगा डिगा, डिगा खेला वो सब माई पिला। ये देख डिगा मोर डिगा वो डिगा डिगा डिगा, डिगा खेला वो सब माई पिला। लेन बोल ना या, अभी तो मार बात चटर चटर गोठियात रहे। हाँ, दरोगा बोला तेकर जवाब ला देना रे टूरी। हाँ, एकर मुंह सिला गे अब सूजी सूत में। अभी तो मारा तो सुआ कस बासत रहे, कैसे तोर मुंह चपटे बंधा गे? अब कोंदी पर गे? आज तोला छोटे ले बड़े करेंव, पढ़ाय लिखाय, ई दिला देखाय कहिके रे। तोर दाई के नाक ला जाके ले कटवा दे रे बेसरा। इला कन्हो जाना त तो रोना ल पारा, खेत डाल लेगते और अगेरते तोला रे टूरी। नहीं माँ। अइसने मारथे मोटियारी लइका ला, अइसने फटाफट मारथे। तेरे माँ को प्रणाम करूं मैं। लइका मार के मारे दंदर के बइठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया, मारे में काम नी जमे बहिनी, त? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि से काम नी करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे, हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे, हाँ। अउ कबे, हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोठ नदिया नरवा तरिया डबरी होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। ई घर के बात, ई घर रही जाई दाऊ जी। ये गरीबी ना तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी। अइसे कबे भाकली? कस दरोगा? हैं? ओ दाऊ हमर बात ला मान जाही गा? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कैसे? संघरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही का? ते कले में अघवात हों, ते पछलग या। ले ठीक हे। ये लक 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 करथे दाई, तोर दोनों नैना वो तोर गजब फूले। ये लक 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 करथे आही, दोनों नैना वो तोला गजब बोले। लक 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 करत हे दाई, तोर दोनों नैना वो तोला गजब बोले। लक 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 करत हे दाई, तोर दोनों नैना वो तोला गजब बोले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोला गजब खुले। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तोला गजब खुले। तोर दोनों नैना वो तोला गजब खुले। तोर दोनों नैना वो तोला गजब खुले। तोर दोनों। वाह, दरोगा, कहाँ ले आत हस, भारी खुश हस रे। ये खेत देख के आत हँव दाऊ जी। अरे, का हाल चाल हे खेत डहर जी? वो खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? वो धान में पूरा बीमारी झपा गे। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रहा, कहाँ तोर हाथ ले बीमारी झपाही रे? देखे में कोई कमी नइ चलत हे दाऊ जी। हाँ, उहीच ला कहत हँव। हाँ। जरूरत पड़ही, दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छींचवा। अभी दू झन बनिहार चलत हे। अइसे ना? एक झन टूरी हे, हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम तो बरोबर चलत हे दाऊ जी। अच्छा, अच्छा, वो अच्छा। खेत कोती जाबे त घर आए के मने नइ करे मोर। अइसे ना? हाँ। अच्छा, बढ़िया। ए दाऊ जी, मैं नइ हँव का? अरे, काकर आवाज? काकर आवाज? अउ दरवाजा में देख, जाके देख ना। दरवाजा के आवाज? कोन? श्रीमती सुखिया के आवाज? का या? दरोगा, हाँ। दाऊ मन घर में नइ हे का? वो घर में हवे। जा न कहि देबे, सुखिया आहे कहिके। त हर दिन आते जाते रथस सुखिया, कइसे दिन भर तुम्हर दोनों को एक में बलैया लगे रहा। चल दाऊ भीतरी में हे, चल। का रे दरोगा? विही तो रे हे, वो कोन? सुखिया का रे? सुखिया हे दाऊ, सुखिया। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे, आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस, आज कइसे एकदम उदास दिखथस? कइसे कांखे बउक के गोठियाथस वो? अरे, तबियत ठीक हे कि नहीं हे? मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? ये ले 102 गुरूर के हॉस्पिटल लेगथे। वाह रे, हॉस्पिटल ले जइहा। अरे, बस्ती में तोला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे, कोनो कहीं कहि दिस होही, बुला लेते मोला। बेचारा अपन स्कूटी धर के आ जातिस। दाऊ जी, अतेक बड़ बस्ती में तुंहर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? तइसे का होगे? फेर गोठियाहूँ कहत हँव, लेकिन मोर मुंह कोती ले गोठ नइ निकलत दाऊ। देखत हस रे दरोगा। चटर चटर गोठियाथस वो सुखिया। अब मुंह डाहर ले गोठ नइ निकले कहत हस। गोठियाथस ते मुंह डाहर ले गोठियाथस का? ते अउ कहूँ कोती ले बनथे। अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला बोल। दाऊ जी। हाँ। तुंहर बेटा अउ मोर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख लेते दाऊ जी। ई घर के बात ह ई घर रहि जतिस दाऊ जी। ए गरीबिन ह तुंहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ए गरीबिन के बेटी ला तुंहर बहू बना लेतेव कहत हँव दाऊ जी। ये दे, ओकरे बर डर्रात हस सुखिया, दाऊ जी मान गे बेचारा। अउ चुप! दरोगा। मालिक। देख सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे रे। आनंद आगे दाऊ जी। एक झन हमर लड़का, हाँ, हाँ, हाँ। अउ चाहे त हम अपन लड़का के शादी करबो, 5 से 10 लाख रुपया खर्च हो जाही। कइयो लाख उड़क जाही गा। आज फोकट में हमला घर बैठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले कथों दाऊ जी। हाँ, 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 हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। दाऊ जी यार तोर बात ला नइ मानही सुखिया, त अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अब बात बोले के पहिली सोचे काबर नहीं कि दाऊ के सामने कइसे बात बोलों? मार बढ़ चढ़ के गोठियात हस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हंसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? रात भर। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। मैं बलात हँव, मैं बलात हँव, मैं बलात हँव। मोर चश्मा फेंक के रख देते हैं। ये दे, अइसने आँखी मुंदाए रथे एक तो। बुला, बुला। हाँ। एती आ, अउ गारी खवात हस। तोला भीख चाहिए, फैला तोर झोली। बने चाकर के फैला। अउ धर ए 2 लाख रुपया। हाँ। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अब आँखी म पइसा ल बने देख ले सुखिया। तोर अउ कइसन हो तोर कलमुही टूरी। हाँ। एकर सकल मोला सुबह तक के गांव में नइ दिखना चाहिए। दिख गे त? दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गेंव ते दधीची अउ दरोगा, हाँ। अपन कलेजा खवा दो। हाँ, ये गांव के मन ला कइयो झन ला खवाए हे बेचारा हा। अउ भड़क गेंव ता। दाजी। परसुराम रे दरोगा परसुराम। गला ल चुक चुक काट दिही। इही मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बेचारा हा। तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया हे। दाढ़ी उमिया। दाऊ जी, का 2 लाख रुपया ला देके ए सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर म सियान नइ हे, त गौला मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ? तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ते पैसा तो मोला नइ पुरिस। का ए 2 लाख रुपया पुर जाही? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही या। दाऊ, आज सुखिया ल गरीबिन जान के, ए सुखिया पर अतेक अत्याचार करथस ना दाऊ जी। अइसन पैसा म थूकथे सुखिया, अइसन अइसन पैसा म आगी लगाथे सुखिया। अरे! दरोगा, हैं? सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंकिस? ए कर फेंकिस। चलो खोजो। दरोगा, हैं? अभी तोर अउ मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नइ रहिस। हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? अब पैसा ला धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का रे? नी धरे हंव दाऊ जी। सही कहाथस रे। त धरे रहितेंव त नी देतेंव का? अउ ए का हरे रे? मैं दुहूं कहात रहे हंव। ना। मैं दुहूं कहात रहे हंव दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल दे रे भाई। वाह, दरोगा। हाँ। देख सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तोर आघू में। वो गरीबिन के बेटी ल कोई हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी म मिल जाही दाऊ जी। दरोगा, हैं? कहीं वो सुखिया मोर नाक में चुना त नी लगा दिस रे। ये गांव के मन पोछइया नी मिलही का गा? पोछइया नी मिलही का गा? एक काम कर दरोगा। का काम? धर ए 2 लाख रुपया। अइसे? अउ अइसे जगह जा अउ अइसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी ल जान समेत मार दे रे। ना रहे बांस। अउ ना बजे बांसुरी। हाँ, अभी जात हंव बाहर से गुंडा धर के ला। जल्दी जा। बाहर से गुंडा लाहूं, महतारी बेटी ल जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा, एक लउठी चमकात हंव। राम राम सत्य है, खाए पिए मस्त है। जात हंव, दाऊ जी ल बता देत हंव। ए दाऊ जी। हाँ दरोगा। मैं सोचे हंव। अरे का सोचे रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? हाँ, वो तहूं मर्डर करथस रे। अरे कइयो मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दाई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। हाँ, हाँ। दरोगा। मालिक। ये कोई मुसवा नो हे रे। त ये छुछू हे। छुछू हे। का? मैं समझ गेंव दरोगा। हाँ। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं कहाथस। हाँ। 2 लाख रुपया धरे हस बेटा। धरे हंव ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे, त? मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दे। फेर का समझथे वो सुखिया? फेर देखथंव मैं वो सुखिया ला। त का? अरे जे सुखिया हमर सीथा ल खा के पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। ते जानत हस, वो सुखिया आज हमर करा बढ़ चढ़ के बात बोलही रे। तोर आघू में? अरे वो सुखिया मोला का समझथे रे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी, आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। हाँ। अरे वो सुखिया बर मैं का का नइ करे हंव रे। कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ, ए ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी। हाँ। ते आ ले ले सुखिया, इहीच रस्ता बर ले त आबे, महतारी बेटी ल कुदा कुदा के छरहूं मैं। कहाँ जाय मोर मारे बुचाक के, ते आ ले ले सुखिया। हेलो, रोशनी, का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी महतारी बेटी ल मरवा दूं कथे रोशनी। जेला ओ दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहत हंव रोशनी, चल हमन ए गांव नइ रहन बेटी, कोनो गांव में जाके बने बुता करके जी जबो रोशनी। चल बेटी चल। नहीं माँ, मैं नइ जांव माँ। काबर नइ जांव कथस ते? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथंव माँ। रोशनी, ते रात दिन दीपक दीपक लगा हस बेटी, ते दीपक से प्रेम करथस रोशनी, लेकिन दीपक तोर से प्रेम नइ करे। अगर वो दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर बांह चढ़ा के अपन घर में लेग जातिस रोशनी। वो दीपक ह धोखाधार हे बेटी। चल, ते ओकर बात में झन आ, चल बेटी। नहीं माँ। ए सुखिया, फटक के लउठी मारूंगा, तोर मर्डर अउ तोर टूरी कतल। कोन भेजे तोला? वाला गा? दाऊ जी। अउ का देही? 2 लाख रुपया। अउ का देही तेमा? 2 एकड़ जमीन। त 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ए महतारी बेटी के जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। हैं? एक झन ला काबर मारबे दरोगा? मोर बेटी ला मारबे, त ए दुख ला मैं नहीं देख सकूं दरोगा। अच्छा? अउ मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एके झन नहीं जी सके। ओकर ले एक काम कर। का काम? हमन महतारी बेटी कर बैठत हन, चला कतका मरिया ते। चला। चल। महतारी बेटी ल दोनों कोई संघरा धसहूं मैं हा। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरों वो। अउ का अलग टाइप के आदमी हस गा? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। अब मरे के बेर काला खाबो? मत खा। अरे लॉलीपॉप, ये का झन टुरा मन से मिलबे? मिलबे, तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। एकरो बुद्धि सठिया गे हे अब। सुखिया। काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे त बैठन का। ले तैयार हो जा त। ये तुमन तो महतारी बेटी संघरा बैठ गे रहे हो या। मैं जान रे भैया, ते हमन ला मारे बर नी आस, हमन ला बचाए बर आए। सुखिया। हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आ गे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। हाँ। तेकर ले छह कम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हों, अउ बाहर से गुंडा बुलवा लेबे, हाँ। महतारी बेटी ल जान समेत मरवा देबे कथे। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी ल सहीच के धसा देतिस या। सहीच बात हे भैया। हाँ। ते रहि गेस तब ये महतारी बेटी जान ह बाँच गे भैया। फिर हाँ, ये गुरूर थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। चलो चार पहर रात ल ओकरे घर रुकबो, चलो, चलो। ऐ देखत हस रोशनी, ए दरोगा ले एकर मारत नी बनत हे, त कते कर गुंडा पोस के रखे हो, कहाँ बेटी? चल हमन एकर बाद में ना चल। ये सुखिया। काय? कहाँ जात तुमन? हमन अपन रस्ता में जात हन। चलो नरवा में लेके धसाहूँ तुम्हाला। नहीं चल भैया, हमन तोरे संग जाबो भैया। मोर संग जाहू ना? हाँ भैया। ये सुखिया। हाँ। ऐ तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, कायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, कायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना, कायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ये भैया। हाँ भैया। ये साहू साहब घर केदे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर ला पूछे गा? आप मन क्वार्टर घलो रखथो? आप मन कइसन समझथो? ये प्लेन हे त प्लेन के ल दे दे। अच्छा। मसाला हे त मसाला के ल दे दे। मउहा चलही? वाह, वो मउहा मोर लउहा ले धरथे दादा, मोर से नी जामे वहाँ। अरे यार, कुछ भी कुछ समझ लेथस। त जी। अरे साहब मन के रहे के मकान ला क्वार्टर बोले जाथे भैया। अरे पीएच के क्वार्टर कथे, का कहत रहेंव यार मैं, हाँ। ओ रंग मन दिखत ना भैया। वहाँ ते। अउ जेकर सफेद बिल्डिंग दिखत ना बड़े वाला। हाँ। ओ साहू साहब के क्वार्टर हरे गा। ये सुखिया। हाँ भैया। वहाद भवन कर हे कथे दाई दीदी। वहाद भवन कर गा। कायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। कायला छोड़ के हंसा जाना।